तब त हींग खरीदे के जरूरते नहीं पड़ता बाबू। ऊ कैसे? ऊ अपन नाके से 5 किलो हींग निकाल देता। I love you Babu, I love your eye, I love your cheek, I love your lips baby, please kiss me baby. आगे सुगनी देखी ना अपन बेटवा कितना तेज है पढ़े में, लगा है अपन सबके नाम रोशन करते। एकरा दिल्ली पढ़े ले भेजबो। हाँ, कितना अंग्रेजी पढ़ा है, हमरा तो कुछ समझो में नहीं आवा है। केकरो नजर नहीं लगे हमर लाल के। तब बेटा की पढ़ पढ़ही? वल अंग्रेजी पढ़ैया बाबू। तोरा कौन सब्जेक्ट अच्छा लगा हो? बैगन, बैगन अच्छा लगा है। अरे हम सब्जी नहीं, सब्जेक्ट पूछा पढ़ियो। ओहो सब्जेक्ट पूछला बाबू, हमरा अंग्रेजी सब्जेक्ट अच्छा लगा है। अब एकरो शादी कराए देबे। करभी बेटा शादी? कहीं लड़की देख ले ही तो बताई दे, तो शादी कराए देबो ओकरा से। हमें पढ़ लिख के लकड़िए के दुकान खोलबे। अरे हम लकड़ी नहीं, लड़की के बारे में बोला पढ़ियो। हमें पढ़ा हिये कि लड़किए के देखा हिये। वाह बेटा, तो इतना दिले जीत ले ही आज कि संस्कार हो, उत्तम विचार हो। हमें एगो लड़की देखले हियो। तो लड़की देखले ह ई उम्र में कितना अश्लील है तो। अरे तोरा लिए एगो लड़की देखले हियो, पिंकिया से कर भी शादी। वही जे शर्मा जी के बेटिया है, जेकर नेटवा चूते रहा है। हाँ वही। तब त हींग खरीदे के जरूरते नहीं पड़ता बाबू। ऊ कैसे? ऊ अपन नाके से 5 किलो हींग निकाल देता। देख हमें मजाक नहीं कर रही, कर भी कि नहीं वो बता। देखा बाबू, लौकी खैला से अच्छा है काजू किशमिश के दूरे से देख लिए, मन भरल रहते। आगे तो की देखाई, जो एक गिलास पानी लेके आओ। दिन रात तक खाली कामे करबा ही, कुछ लाइयो के दिली हमरा आज तक। आगे देख ले यो तोरा लिए मोबाइलबा में झुमका, कंगन, साड़ी, ब्लाउज, लेकिन किन के नहीं देबो, काहे कि हमरा पास पैसा नहीं हो। तो गलबा तोरा पास कहियो कुछ होता? जो ने ढेर पकौड़ा नहीं पात, चुपचाप से जाके एक गिलास पनिया लाओ। बड़का पिटोरी पादा पर रखी। बाऊ मैया पकौड़ी पादा है। Oh, no. हाँ हमें पकौड़ी पादा ही है, अरे तो गलबा खा है। आगे जो ने ढेर देर से प्यास लगल है। हाँ हाँ जाहिए, हमर किस्मत के किताब के खाए गेले चुहबा, जरूर अगला जन्म में कोई पाप कर ले होबे, जब मिल गेले हमरा ई बुढ़वा। देख बाबू, घास के चटनी और बोलक्कर पत्नी कभी नहीं बनावे के चाहिए, नहीं तो जिंदगी में स्वाद खत्म हो जेतो।